जमा जोर से जोहार जोहार जोहार। बहुत बेस। बुजुर्ग जागृति मंच कर तत्वावधान में आई जी जलडेगा हाई स्कूल कर पवन धरती में हमरे के दो शब्द बोले और कुछ गुनगुनाए के लिए आपने मन कर आदेश होलक। चलो, हम ये जागृति मंच जे आपने मन गठन कर रही, बुजुर्ग जागृति मंच, आपने मन बहुत गेट बांध के इस संगठन के खड़ा कर रही और उकर बहुत मन कर आर्थिक विकास नहीं होते। जे बुजुर्ग मन है, जे सर्विस मैन है, उमन पूरे धन तन दे के जुड़ल है, सहयोग करत है, लेकिन इकर में और एक रास्ता है। ये समिति कर रजिस्ट्रेशन हो ही जाए नहीं तो मुके लागे और पुख्ता रूप से बड़ा मंच मिली और हमरे बनकर जे बुजुर्ग कर कमेटी बन है, सबके कुछ लाभ भी मिली। तो कमेटी के मैं थोड़ा सा बात रखत हो कि भाई, इके रजिस्ट्रेशन बटे प्रक्रिया के बढ़ाव, तभे मुके लागे लीकर में सबका साथ सबका विकास शायद होई। चलो, हम एक गीत गुनगुना थी। हम का गाविल खुद नहीं जानी ला, लेकिन आपने उनकर प्यार भारत सरकार तक भेजला। ए एक दिन ऐसा आवी, मैं कहा बाप कहा भाई तो बहिनिया, छूटी जाई दुनिया रे। एक दिन ऐसा आवी, मैं कहा बाप कहा भाई तो बहिनिया, छूटी जाई दुनिया। इसले माया के ना छोड़बा, हारे दिला के ना तोड़बा, शोभे प्रेम प्रेम रहबा। सोचा आखिरी मरना, ओहो माया के नहीं छोड़ो ना, शोभे मीठा बात बोलो ना। ई माटी के ओढ़ो ना रही रे, ये माटी के बिछाना हो, भेदे भावना जानावा। ये सोचा आखिरी मरना, सेले प्रेम से रहना, सोभे मीठा मीठा बोलो ना, सोभे प्रेम बात बोलो ना। छोटे छोटे सब कोई प्रेम से रहो, प्रेम में बहुत बड़ा ताकत है। और जे हमरे कर वक्ता मन कहले कि अपन संस्कृति भाषा इके नहीं भूले के चाहिए, तो हमरे खुद अपन पैर में कुल्हाड़ी मानी मारीला। सादरी अपन भाषा, मुंडारी भाषा के नहीं बोलते हुए डैडी मम्मी ये सब बहुत ज्यादा उपयोग करे के लागी से कर चलते हमर पहचान भी धूमिल होते। से जहां भी मौका मिले, अपन सादरी भाषा, बोलचाल भाषा, मुंडारी, खड़िया, उरांव, अपन भाषा के जरूर बोले के चाहिए। कहे कि हमर भाषा भाषा से ही पहचान है। तो एक गीत है छोटा सा। ए, ए हाय दया हाय रे, हमरे तो कने जाथी ही, पुरखा कर रीति प्रीति भुला थी, हमरे तो कने जाथी। हमरे कर बाप दादा, हमरे कर बाप दादा रहे सीधा। साधा हमें काले बदला थी कि पुरखा कर रीति प्रीति भुला थी हमरे तो गने जाथी। ही गावथी ना बाजाथी, डीजे बाजा में नाचथी, हमरे तो गने जाथी। पुरखा कर खड़ा के भुला थी, रीछ रंग भुला थी, हमरे तो गने जाथी। जोहार जोहार, जय बुजुर्ग जागृति मंच। बगैर साज में है इतना सुमधुर आवाज से रौरे मन के जे गीत सुनाले, रौरे मन के बेस लागला कि नहीं लागला? को तो लाई गई है ने, लेकिन मौके तो लागत रहे रौरे मन के को और रिझनी लागत है। लेके लागला का लेखे के तो तालिए नहीं बजा, रिझबे नहीं कर, लेकिन मने मने बहुत रिझी ने। हाँ, मनक रीझ के केहू देखे के नहीं पारे। बस यह बात है। तो जगदीश जी के मंच पर से बड़ा बेस बेस रोर मनक आशीर्वाद रहो। झारखंड सरकार पर से पुरस्कार मिले तो हो सके विदेश सरकार भी इनके अगर रोर मनक आशीर्वाद रही तो जरूर विदेश से भी इनके पुरस्कार मिलो। यह हार्दिक अभिक्षा आशीर्वाद कर साथ पुनः एक बार जोरदार ताली बजाई दे तो आप।